उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। त देखबो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। रायपुर के आईआईएम संस्थान म भारतीय जनता पार्टी के चिंतन शिविर म आज भी होइस विकास ऊपर चर्चा। संगे संग नीति आयोग के अधिकारी अमिताभ कांत ह दिन विकास योजना के जानकारी। राज्य के मुख्यमंत्री और अन्य मंत्री मन के चिंतन शिविर के तहत आज तकनीकी सत्र में नीति आयोग के पूर्व सीईओ और जी20 के प्रमुख अमिताभ कांत अपन संबोधन में देश और छत्तीसगढ़ के विकास के बारे में अपन विचार व्यक्त करिन। ए मौका म अमिताभ कांत ह किहिन कि छत्तीसगढ़ में विकास के बहुत ज्यादा संभावना हे, काबर कि ये खनिज से समृद्ध राज्य हे। यहाँ यदि निर्माण कार्य और सर्विस सेक्टर ला बढ़ावत जाए तो रोजगार के बहुत बड़े संख्या में एक संभावना पैदा हो सकत हे। संगे संग शिक्षा और स्वास्थ्य में भी यहाँ विकास के भरपूर संभावना हे। अमिताभ कांत के कहना रहिस हे कि एक बढ़िया काम करे के साथ यदि लक्ष्य निर्धारित करके प्रयास करे जाए तो छत्तीसगढ़ देश के विकसित राज्य में सबसे आगू हो सकत हे। यहाँ वैसने नीति और योजना बनाए के जरूरत हे, जेखर से रोजगार के अवसर पैदा हो और यहाँ के खनिज संसाधन के ज्यादा से ज्यादा उपयोग के रास्ता बन सके, तभे छत्तीसगढ़ आर्थिक प्रगति में आगू बढ़ पाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। चिंतन शिविर के दौरान मुख्यमंत्री अउ छत्तीसगढ़ सरकार के मंत्री मन ह आईआईएम संस्थान के कार्यशैली के लीन हवे जानकारी अउ अवलोकन। रायपुर के भारतीय प्रबंध संस्थान में राज्य सरकार के मंत्री मन के चिंतन शिविर चलत हे। ये शिविर के आज दूसरा दिन रहिस, जेखर शुरुआत के पहिली आईआईएम भारतीय प्रबंध संस्थान के अधिकारी मन मुख्यमंत्री और राज्य सरकार के मंत्री मन ला अपन संस्थान के कामकाज से परिचित कराइन। ये बेरा म मुख्यमंत्री और राज्य सरकार के मंत्री मन आईआईएम संस्थान के अलग-अलग शाखा में जाकर के वहाँ के कामकाज के अवलोकन करिन और उनकर कार्यशैली के बारे में जानकारी लेके संगे संग अधिकारी मन से चर्चा घलो करिन। ये बेरा म आईआईएम संस्थान के निदेशक और वरिष्ठ अधिकारी मन मुख्यमंत्री और राज्य सरकार के मंत्री मन ला बताइन कि यहाँ प्रबंधन कौशल ला बेहतर बनाए बर कैसे ढंग से काम करे जाथे और कौन किस्म से प्रशिक्षण ले जाथे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। चिंतन शिविर के पहिली मुख्यमंत्री अउ मंत्री मन योग अभ्यास में होइन शामिल। रायपुर स्थित भारतीय प्रबंध संस्थान आईआईएम में भाजपा के मंत्री अधिकारी मन के दो दिवसीय चिंतन शिविर चलत हे। ये चिंतन शिविर के दूसरा दिन आज सत्र के शुरुआत से पहिली मुख्यमंत्री विष्णुदेव साय और उनकर राज्य सरकार के जम्मो मंत्रिमंडल के सदस्य मन योग अभ्यास करिन। ये मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि पढ़ाई लिखाई या कोई भी बौद्धिक कार्य से पहले योग अभ्यास करे से शारीरिक और मानसिक रूप से आदमी ला शांति महसूस होथे। एखर बाद कोई भी सीखे के काम ज्यादा बेहतर ढंग से सफल हो सकत हे। यही पाय के सत्र के शुरुआत में आज योगाभ्यास के कार्यक्रम रखे गे रहिस हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। अभनपुर के पास महिंद्रा ट्रेवल्स के यात्री बस म लगिस आगी। यात्री मन ला सुरक्षित बचाए गिस। उखर मन के सामान ह जल के होइस खाक। अभनपुर के पास आज एक यात्री बस में आग लगे से बहुत बड़े दुर्घटना होइस। हालांकि ओ समय यात्री मन ला तत्काल बस से बाहर निकाल के मन के जान बचाए में सफलता हासिल होइस हे, लेकिन बस में रखे सामान जल के राख हो गए हे। इस संबंध में बताया गया है कि महिंद्रा ट्रेवल की ये बस ह जब अभनपुर में मोहन ढाबा के पास पहुंचे रहिस हे, तभी ओमे एसी के पाइप फटे से अचानक ब्लास्ट होइस और ओखर बाद पूरा बस में आग लग गिस। जैसे ही एक हिस्सा में आग लगिस, यात्री मन ला तुरंत गाड़ी रोक के बाहर करे गिस, लेकिन तब तक के आग पूरा बस ला पकड़ चुके रहिस हे और ओमे रखे हुए सामान जल के राख हो गए। ये बस में 35 यात्री सवार रहिन हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। भाजपा के मतगणना एजेंट मन बर पार्टी कार्यालय म होइस बैठका। प्रदेश अध्यक्ष किरण देव ह सावधानी के साथ अउ नियम प्रक्रिया के करिन हवे चर्चा। 4 जून के होने वाला मतगणना के तैयारी बर भारतीय जनता पार्टी के पदाधिकारी मन के आज एक महत्वपूर्ण बैठक कुशाभाऊ ठाकरे परिसर म होइस। एमे प्रदेश भाजपा अध्यक्ष किरण सिंह देव ह किहिन कि जनता के सहयोग से ए दरी के चुनाव में भाजपा ला अच्छा वोट मिले के संभावना मजबूत हे। उहें छत्तीसगढ़ के कार्यकर्ता मन जब झारखंड और उड़ीसा में जाके काम करिन हे, तो वहाँ के भी लोगन मन भाजपा के कार्यकर्ता मन के कार्यशैली से प्रभावित होइन हे। उनकर कहना रहिस हे कि जतका भी चुनाव में भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता मन काम करे हे, ओखर से हर जगह भाजपा के नेता मन ला एक बड़े जीत मिले के संभावना बहुत मजबूत हे। ये बैठक में पवन साय, संजय श्रीवास्तव, भरत वर्मा, जगदीश रामू रोहरा और अलग-अलग मतदान केंद्र में क्लस्टर प्रभारी पदाधिकारी मन भी शामिल होइन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। राजनांदगांव जिला म मछली विभाग डाहर ले पिंजरा खरीदी के नाम म 2.25 करोड़ के गड़बड़ी उजागर होइन। कलेक्टर ह कार्रवाई के दीन हवे आदेश। राजनांदगांव जिला के मछली विभाग में एसटी एससी वर्ग बर संचालित योजना के आड़ में एक बड़े फर्जीवाड़ा के खुलासा होए हे, जेमे अधिकारी डहार ले करीब 2.25 करोड़ रुपए के गबन के मामला सामने आवत हे। इस संबंध में कलेक्टर संजय अग्रवाल ह बताइन कि मछली विभाग में सहायक संचालक गीतांजलि गजभिये ह विभाग के कर्मचारी के परिजन और अपन ननद और एक आदिवासी व्यक्ति के नाम में फर्जी ढंग से मछली पालन के पिंजरा खरीदी करे रिहिस हे। एमा सब्सिडी के राशि ला एक दूसर फर्म के खाता में भुगतान करवा के अपन खाता में ले ले रिहिस हे। ए संबंध में कलेक्टर ह पूरा मामला के जानकारी दीन। कल ये बातें आई हैं, तो डिटेल जो हमने रिपोर्ट्स जो है ना फिशरी ऑफिसर से बोला है देने के लिए, तो डिटेल रिपोर्ट देंगे और उसके बाद उसमें जो भी विधि सम्मत कार्रवाई होगी वो करेंगे। जब ये आदिवासी युवक के पास मामला के नोटिस पहुंचिस, तब ओला फिर मामला के जानकारी मिलिस कि ऐसे कोई भी सब्सिडी के लाभ वो खुद नहीं लिए हे, तो फिर इतना बड़े रकम कोन व्यक्ति के खाता में गिस हे? तब एकर जांच के बाद अधिकारी के काम के उजागर होइस हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। लखनपुर के ग्रामीण क्षेत्र म पिए के पानी के समस्या होइस। जल जीवन मिशन के काम ले ग्रामीण मन ला नइ मिलत हे कोनो लाभ। लखनपुर विकास खंड के अंतर्गत जल जीवन मिशन के काम में लगातार गड़बड़ी के शिकायत मिले से ग्रामीण मन में काफी आक्रोश देखे बर मिलत हे। ग्रामीण मन के कहना हे कि काम एक तो जितना समय में पूरा होना रहिस हे, अभी तक पूरा नहीं हो पाए हे। एखर से ओमन ला पाइप के कनेक्शन लगे के बाद भी अभी तक घर में पिए के पानी नहीं मिल पावत हे। उहें, जितना गहराई से पाइप ला बिछाए के काम होना रहिस हे, उतना भी नहीं करे गे हे। एमे ठेकेदार के लापरवाही साफ तौर पे उजागर होवत हे। स्थानीय प्रशासन से भी ग्रामीण मन इस संबंध में शिकायत करे हें कि निर्माण कार्य में न सिर्फ केवल गुणवत्ता के ध्यान नहीं रखे गे हे, बल्कि सामान के भी गुणवत्ता से समझौता करे गे हे। इस संबंध में प्रशासन डहार ले कहे गे हे कि जउन ठेकेदार काम ल करत हे, ओखर काम के जांच करे जाही अउ गुणवत्ता सही नहीं मिले के स्थिति में ओखर खिलाफ कार्रवाई भी करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बलरामपुर जिला के कुसमी इलाका म बिजली लाइन लगाए के काम होइस शुरू। ग्रामीण मन लंबा समय से करत रहिन हे मांग। बलरामपुर जिला में आस्ता से कुसमी के बीच में 33 किलोवाट के बिजली लाइन बिछाए के काम शुरू हो गए हे। एखर बर बिजली विभाग और ठेकेदार के बीच में जौन भी पिछला देरी रहिस हे, ओखर सेती यहाँ के पसमानदा समाज के लोगन मन अध्यक्ष ला ज्ञापन सौंपिन हे और मांग करिन हे कि गर्मी के मौसम ला देखत यहाँ लो वोल्टेज के समस्या के सेती लोगन मन काफ़ी परेशान हें। एखर सेती बिजली लाइन तत्काल बिछाए जाए, जेखर से लोगन मन अपन घर में कम से कम पंखा चला के गर्मी से राहत के इंतजाम कर सकें। लोगन मन के कहना है कि लंबा समय के आंदोलन और संघर्ष के बाद अब आखिरकार आस्ता से कुसमी के बीच में बिजली लाइन बिछाए के काम शुरू होइस हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बलरामपुर जिला के ग्रामीण क्षेत्र म नाबालिग सदस्य से तेंदूपत्ता संग्रहण के काम के वीडियो होइस वायरल। श्रम अधिकारी मन जांच के बाद कार्रवाई के दीन हवे संकेत। बलरामपुर जिला के एक ग्रामीण क्षेत्र में तेंदूपत्ता संग्रहण के काम में बच्चा मन ला भी शामिल करके वीडियो वायरल होए के बाद श्रम विभाग के अधिकारी मन कार्रवाई करे बर तैयारी कर ले हें। इस संबंध में अघौरा ग्राम के संग्रहण केंद्र में जौन वीडियो वायरल होए हे, ओखर जानकारी श्रम विभाग ला दे दे गे हे। श्रम अधिकारी मन ठेकेदार से बात करके ये जानकारी पुख्ता करना चाहत हें कि वास्तव में उहाँ छोटे उम्र के नाबालिग लड़का बच्चा मन ला तेंदूपत्ता संग्रहण के काम में ठेकेदार डहार ले लगाए गे हे या ओमन मन अपन मर्जी से खुद आए रहिन हे। श्रम अधिकारी के कहना है कि यदि ठेकेदार के लापरवाही उजागर होही, तो ओखर खिलाफ कानून के तहत कार्रवाई करे जाही। तेंदूपत्ता ग्रीन लीफ का टेंडर होता है, विभाग द्वारा हरा पत्ता खरीदा जाता है और 24 घंटे के अंदर क्रेता को दे दिया जाता है। विभाग के लिए तेंदूपत्ता प्रदान हो जाने के बाद सारा दायित्व क्रेता का रहता है। उल्टाई, पलटाई, सुखाई, ये सब काम क्रेता द्वारा या उनके प्रतिनिधि के द्वारा कराया जाता है। विभाग को इससे ये नहीं है कि कोई चाइल्ड लेबर लगा रहा है, नहीं लगा रहा है। यदि ऐसा है चाइल्ड लेबर का, तो अपन देखते हैं, क्रेता को बात करेंगे कि चाइल्ड लेबर का उपयोग ना करें। देखिए, पिछले एक हफ्ते पहले मेरे को लोकल समाचार पत्र के माध्यम से पता चला था कि तातापानी क्षेत्र में औधरा ग्राम में जो तेंदूपत्ता संग्रहण केंद्र है, वहाँ कुछ बच्चे कार्य कर रहे हैं। मैंने तत्काल चाइल्ड लाइन और श्रम विभाग की टीम को वहाँ भेजा था। वहाँ कोई काम करते हुए नहीं पाया गया था। फिर भी इसके बावजूद मैं संबंधित ठेकेदार जो है, राजिम इंटरप्राइजेस बिलासपुर में, उसको नोटिस भेजा जा रहा है। उसमें जवाब मांगा जाएगा। संतुष्टिजनक अगर जवाब नहीं मिलता है तो संबंधित के विरुद्ध कार्रवाई की जाएगी। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। गरियाबंद म गर्मी के बाद होइस झमाझम बारिश, लोगन मन ल लू अउ उमस ले मिलिस हवे राहत। एक लंबा समय तक गर्मी पड़े के बाद आज गरियाबंद के कुछ इलाका में झमाझम बारिश होए से लोगन मन ला गर्मी, उमस और लू से काफी राहत महसूस होइस हे। गरियाबंद जिला के पांडुका क्षेत्र में आज दोपहर के बाद अचानक पानी गिरे से लोगन मन ला काफी राहत महसूस होइस, काबर कि नौतपा के बीच में पिछला 6 दिन से लगातार तापमान 45, 46 और 47 डिग्री तक के तेज हो गे रिहिस हे। ये बीच में लोगन ला घर से बाहर निकलना भी मुश्किल हो गे रिहिस हे, लेकिन आज के झमाझम बारिश के बाद लोगन मन ने काफी राहत महसूस करत हें। ऐसी उम्मीद करे जात हे कि कल से तापमान में अउ कमी आही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। तो ये रहिस हमर आज के प्रमुख सोर संदेशा। काली फेर नवा नवा संदेशा लेके मिलबो, तब तक हमर टीम ल दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सबो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहां समस्या हे, उहां हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the gourmet, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।